अबे ताणी खूब सुंदर लोक छ। दुब्बा गामेर बाई। दुब्बा तांडा। दुब्बा गामेर बाई। दुब्बा तांडा। दुब्बा तांडार लोक। हा, गुगलोत राजेश cricket candidate captain. हा, सचिन तेंडुलकर काय को भाऊ? सचिन तेंडुलकर तो रिटायर वेगो। हा, हा, ओरे सामती 51 रुपया देण कीधा, धन्यवाद, धन्यवाद। हा, चालू विषयेन सुरुवात म्हणजे का हमार बाई मुंडो फाडन बगाई खारी छ। आवो काय करे? हा? निंदेर नाम छ बाई। हा। निंदेर नाम। काय छ? पेल निंदेर नाम। ओ, तिरकी। तिरकी, तिरकी। उ संड सुधरतन आंकी फाडन देखू करच। देखू करच बिचारी। आपण केवणो का मनकिया जागरोची। जागरोच। दुसर निंदेर माई, हा। दुसर निंद घुरकी। घुरकी, घुरकी। उ संड सुधरतन दुसरे सोय देनी। हनू करच। हनू करच। हा। आज एक निंदेर नाम। वासतोंडी। वासतोंडी। वा, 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 वा। हा? हा, वा। उ मुंडोज फाडन सुधरच उ। संड सुधरच। सेवा भाया सारू अतरा शिरा भुंज मेले ओर मुंडेम घाल दो नी। मा निंदे म। आंगर सुधरच उ। हा। हा, दुसर निंदेर नाम चक्रदंडी। हा वा, हा वा। उ सारी हेटाल पिंडी, हेटाल मुंडीन उचाल पिंडी। हा वा। हा, उ नींद। उ सारी फरू करचन पत सरण्या करन मातो हाव जातो। वा, वा, वा। हा, कोनी काई भिया? हा, वा। देखनी हमारी बाई कसी बगाई खारी छ। हा, वा। हा, 15-20 बेटी ती बिचारी, हा, वा। सात आठ एकच रेगी छ। रेगी, रेगी। हा। हमार मधु भिया तबियत बरोबर छे बाई। हा, वा। मुना के लागो, हा। मन सपनो आयो। वा। म सपनेर माई के लागो वाया करो तू। वाया किदो। वाया? किदो, किदो। सपनेर माई वाया किदो। किदो। अब सपनेर माई वाया किदो जको वोन वेगो छोरा। वोन वेगो छोरा। वोन वेगो छोरा मोहन भिया। हावा, हावा। सपनेर माई छोरा वेगो। हावा। अब सासी वेगो काय केता निंदेर माई सुतो रो। हा। बाई केला, हा। तू परसर के लागो वच छोरा सवारू तू। हावा। कत खेतारी माई जना डागळो घालते ते लोक। हावा। हा? हावा। डागळेर कावली गो। वा। तमारा केरा छ नी मडी। मडी, मडी। हा, धान मडी। हावा। हा, बिगार माई लोक डागळो घालते ते जना। हावा। हा, वो डागळेर माई, वो डागळेर पर सपनो आवगो। वा। अब निंदेर माई बाईन छोरा वेगो। वेगो, वेगो। बाई छोरा जको वत सवार नाकी। वा। बाई निंदेर माई, सपनेर माई, आर और सपनेर माई। हा। परसरक लागो छोरा दब जाय। हावा। परसरक, हा, छोरा दब जाय। हा। ई सुतो तो डागळे प्रिया। हावा। डागळे सुतो तो। हावा। परसरक, परसरक के माटी डागळे परती बदळ कोस पड़गो हेट। डागळो कवड़ा को वे बिचारो। पछा पड़गो। हावा। जना नींद जागी। हावा। कडेर हाडका तुट गेर के लागो। छोरा ही छे। सपनो भारी सताव बाई, ध्यान लगान भजन सांभळो। वा। हा, अबे ताणी सेवा भायार विषय प्रिया। हा, रामराव बापूर विषय प्रिया। वा। भजन बोले। वा। हा, सुंदर बाई छे। हावा। सुंदर भाग्यवानी छो। पुण्यवान छो। हावा। सासू बोडीन आची नंदाय वाळी छो। आची नंदा तो चाडी चुगली काई करेनी, एक एक चाडी एक एक केनी बिचारी हो। केनी के? मुदाम केनी। ये तो बद्दम कचर मोहन भ्या। हा, हा। बाई, तमेन एक बात के जाऊं। काय केत काय? छोरान वाया जे करा लाई तो पेल पामणी जाय देवणो, तीसरे दाड़ गळे परे कुंजी छोड़न दे देवणो। सारी कुंजी झेड़ा देणो बाई उंदू। बेटा, हा, बोडी। तू मार बोडी कोनी? बोडी। मार बेटी श्री बोडी छी तू। मार बेटी। बेटा, हा। आजे ती कुंजी तार हाते मा। हा वा। अन तूही खालन मनी खरा दे केवणो। हा वा, हा वा। पण हमारी बाई उसी छ काही। हा, हा। गळे पर कुंजी भालन घर घर डगरी हिंडी। हा वा। बोडी के मा। मा। कुंजी देनी। हा। आरी चुनी ढेर दमखोनी। दमखोनी। मा पत्ती देनी। हा। दूचुनी जरा दमखोनी। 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 दमखो, दमखो केर भाई। हा वा। न बोडी दिनी बाई बरोबर तो। हा। छोराना कना एग्जाम दे को 12 बजे राते। राते ते राते रे की चोटे ती पास हो जात बिचारा। से छचिया साळार माई, कॉलेजीर माई लखरे छ। हा वा। 12 महीना लखेन लागरे, पण बोडी जे आवगी तो 12 बजे राते एग्जाम दे दो तू। हा वा, जना लखना कच। काई करू कच, तारी याडी मन सक्कर देनी। हा वा। तारी याडी मन पती देनी। मन ते मांगो जना मन पिसा देनी। मन सोडा देनी। मन मांगू जना मातो धन सांपू देनी। आवडा काय की? मारो कुण छ वेत? हा। म तोन देखन रेरी छु। म तोन देखन रे। तोन देखन म रेरी छु। मारकन। तू काई केतो विस्तो, तू आज केद, म परबाती मारी याडी बापे घर चली जाऊं छु। अब छोरा परबाती 5 वाजता उठे वाळो, एग्जाम बोडी 12 बजे देना की परबाती 10 बजे उठरो। 10 बजे। बेटा बालू, काई वेगो रे? उठरो जो हेर गला। हा। काई वेगो तोन? हा। बेटा परबाती आंगड़ो सरे जागा मगा काढे। वा। काढो नी ढेर। हा। तम काई हार गी छो का? हा। हा। ये हमारी बोडी हनु एग्जाम दच सासूबाई, समाळा रणो, समाळा। समाळा। ताणी याडी बापेती, भाई बंदेती, से मळन रेणो, से झूलन रेणो, झूलन। अरे भजन कसं? आजे रेणो देख भाई, भाई। भाई कराना कस जोई, याडी बापेती बोले नी कोई, मानो मानो जलम दिने सारा। आजे रेणो देख भाई भाई, भाई कराना कस जोई, याडी बापेती बोले नी कोई, मानो मानो। याडी बापेती बोले नी कोई रे, मानो। काई केस मोहन भ्या भजन? आचे रेणो भाई भाई, भाई कराना कस जोई, याडी बापेती बोले नी बेटा कोई। जरासे मानो रे, जलम दिने त जलम। कत वेते देख, कोनी तो थारो। उंदुर कुरपती जगती सारो, मानो, मानो। उंदुर कुरपती जगती सारो रे, मानो। उंदुर कुरपती जन्म मळो छ। कत वेते देख, कोनी वेतो थारो। उंदुर कुरपती जगती सारो, मानो, मानो। उंदुर कुरपती जगती सारो, मानो। हा, भोगलो हरिचंद। हा, रेवाळो दुब्बा टांडा, वरे सामती, हा, 51 रुपया। हा, देणगी देतो, धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरुवात म्हणजे का केरो छु बाई? अब दितवारी तम बकरा काटो छो। हमारी टांडेर माई भली मंदिर छ, हा, 11 तारीखेर पूजा छ। गोजे सालेर 11 तारीखेर पूजा किदे। तो अब जरा गरीबी हरीबी तो सेर लार छ। हा, मारो हाते पर पेट छ। मार भ्या जरा, हा, देवीन धोक मेलो कागो, दी बकरा काटरो। देवीन धोक मेलो। देवीन धोक मेलो, दी बकरा काट मेलो। हा, मन का? हा, मुन्ना महाराज। हातानी खाल। खाला तो लाग। मार बाई मनक्या का, वोर घर जावतो 20। हा बे। हा। वोर तो जावतो 20। तू ओवडी जो को लागो, म मारे याडी बापे घर चली जाऊं छु। वा रे वा। या म सोसो। हा, काई वेगो? काई वेगो मको? मार भाई दी बकरा। मार भाई दी बकरा काट मेलो छ, खाये तू मत आजो, पण मन जाय देनी मको। हौर के लागो। तू जावतो 20 तो फांसी खान मर जाऊं छु के लागो। वा, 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 वा। भगवान मरो रे मको। अब बोटी खायन जाऊं काई, ई फांसी खायन मर काई मको। वा, वा, केताणी, वा। मोहन भ्या। हा। दी बकरा पामणाच खागे पण मगो कोनी म। अब मार बाई मनक्या केती हिंड। हा। म तो बलाया कोनी। हा। लारे साल बकरा काटू। हा। मई उनुन देखाळन खाऊं के लागो। हा, वा, हा, वा। हा। हा, वा। ई एक काटी पण वो लारे साल तीन काटना के तीन। आजे रेणो देख भाई भाई, भाई। जोई, याडी बापेनी बोलेनी कोई, मानो, मानो। आहा। याडी बापेनी बोलेनी कोई रे। मारी बाई रे झाली घरेन, खूप निंदा सतारी ओन, मानो। खूप निंदा सतारी ओन। तीने जलम काय किदे भला? याडी बापे मत पाडो वेला, मानो। मत पाडो उंदू मा वेला। हानुच कच मोहन भ्या, दुब्बा तांडेर माई। एक दुब्बा तांडे सिरको तांडो छ, ओत एक आवगो महाराज। महाराज। एक आवगो महाराज आयो। महाराज एन माटी धोकन बाई धोक, माटी धोकन बाई धोक, आणि एकच बाई धोकी कोनी कच। ओन देखरो महाराज। ओन महाराज देखरो। देखरो। बाई धोकरी कोनी जेन महाराज देखरो। महाराज विचार किदो, सारी तांडेर बाई, सारी तांडेर माटी धोक दिने के लागो, आणि एक बाई काई किदो कोनी धोकी। आवे। सेन जाय दिनो महाराज। हा बेटा सुसेला, वा। जरा ओरा के लागो। वा, वा, वा। एक तब एखादी सुसेला मुसेला ये बाई तो रिस करे लग जाय। हा। हा बेटा सुसेला। वा। सारी तांडो धोके पण के लागो, तू काई किदो धोकी कोनी? बापू, हा। खरोखर तू महाराज वीस। हा, वा। म धोकू छू। धोकू। पण म एक वात पूछू जको माननो के लागो। मानू छू बेटा, क के लागो। जना महाराज के लागो मोहन भ्या। हा। मानू छू, हा। पण क। क। हा, बापू, हा। म धोकू छू, हा। पण एक वात पूछू जको तू मान जाणो। मानू छू बेटा के लागो। काई वात महाराज के लागो? हा। काई तो बेटा के लागो? काई आचस की एकेल दो। आचस वात की एकेल दो महाराज। हा, वा। म धोकू छू महाराज, पण मार सासू मर जाणो के लागो। हा, वा, ओपर भारी पगा के लागो महाराज। हा? काई? म धोकू छू। मार सासू, मार सासू मर जाणो। मर जाणो, कलठट वे जाणो, लकड़ा बळ जाणो के लागो। सना। हा वा। ना महाराज विचार किदो। हा। बेटा। हा वा। तार सासूर मार नाकू छू। मार नाकू छू ना। पण तारकन 7-8 हजार रुपया छ काई के लागो? बापू, 10,000 दूचू महाराज कला, 7-8 काई मांगरो छी, पण मार सासू मारे शिवाय मत छोडेस कला। मारे साई मत छोड कला गो। जना। हा। बोडी बाई साडीर पदरेर माई, अलमारीर माई गोकमेली कना, पामणी जाव जना 500 गोकल कना, हा, गामेन जाव 500 गोकल। हा वे। बोडी बाई कन 7-8 हजार रुपया वेगे। वेगे, वेगे। ऊ महाराज धर्माती रे। वाह। ऊ पापी कोनी रे। जग तारू रे। जग तारू दयाळू रे। हा। बेटा, हा। मार नाकू छू पण 7-8 हजार रुपया खर्चो लागत के लागो। हा, वे। महाराज 7-8 कोनी 10,000 रुपया दूचू। हा, वे। पण मार सासून मार नाक लागो। मार सासून। मार। ठीक छ केताणी महाराज 10,000 रुपया लेलो। लेलो। अबे निजामाबादे माई असो गामेर माई गो। अन वो 10,000 काई लिदो मोहन भाई महाराज? काजू। बदाम। बदाम। गोडंबी। किसमिस। किसमिस। डिसमिस। डिसमिस कोण रे? हा। काजू, बदाम, गोडंबी। अंजीर। अंजीर। हा। से महाराज के नाको, हा। मार नाकूच पण एक महिना लागच के लागो। ई से दवा बनायेन एक महिना लागच बेटा। ई दवा बनायेन एक महिना लागच। वाह। हा, तार सासूर मार नाकूच पण। ओन, हा। छोडू नी के लागो। ओन छोडू नी। अन केताणी 10,000 महाराज। हा। हा, एक महिना माई मरच के लागो तार सासू। एक महिना सारू 30 लड्डू बणा नाको, 30 लड्डू। बणा नाको। पछ महाराज बणा लेताणी घर आयो। हा। बेटा, आओ। तार सासू मुंडो धोली। धो दे बेटा, ने एक देना। एक लड्डू देना खिलाओ। नळे पेटे खरा दीजो बेटा कला। नळे पेटे लड्डू। खरा दीजो। मुंडो धोल दी। बेटा ने एक देना। एक लड्डू देना। दाड़ेर। दाड़ेर। एक लड्डू खरा के लागो। अब सासू विचार कीधी, मार बोडी माती मुंडेती कनाई बोलेनी के लागो, मन दाड़ी लड्डू खरारी छे। गोडंबी, काजू, किसमिस वाळो लड्डू खाय डोकरी कतरी न चिकन फुरी रहो। पाटगी, पाटगी वेगी। रातड चटक निकळाई काळभोर डोकरी। हा बे। काळभोर डोकरी। हा। रातड चटक निकळाई। हा। अब डोकरी सासू याडीन दया आवगी। हा बा। भगवान। हा। अतरा दार तो मार बोडी काई किदी हे। बाकी मुंडेती कोनी बोली। मुंडेती कोनी बोली हे। अब तो लड्डू खरारी। अब तो लड्डू खरारीच लागो। मग काम धमधम करू याडी। जसो काई महाराज बालाजीर माई वसे लड्डू मळच, वसे 30 लड्डू बणा नाको। बणा नाको। अन बोडी जको सासू मरजात केताई दाडेर एक लड्डू दमवून व्या। 30, एक मिना गणरी, 30 दाड गणरी। कना खुट लड्डू, कना खुट लड्डू, कना खुट कथानी वाट देखरी बोडी बाई। करे करे डोकरी पीळ जरे धोळ सब निकळे आई। पण डोकरीन दया आवगी मोन भ्या। आवा। डोकरीन, हा, दया आवगी। आवगी। याडी, आओ। मार बोडी माती मुंडेती कोनी बोली। आवा। पण मन परबाती मुंडो धोते बरोबर एक लड्डू दचक लागो। मन बी आत्माले मजबूती लाग। अन बोडी रांग सासू काम करेन लगी, काम करे। अरे। काम करे। खाता खाता एकच लड्डू रेगोर बोडी बाई महाराजे कन धाटी, महाराजे कन। ना महाराजे करगी। बापू, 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 बापू। काई करस पण मार सासून मारेस मत के लागो। काई वेगो बेटा? काई वेगो बेटा? अतरा दाड खूब मोडतो बेटी कला। अतरा दाड मोडतम येती पण आब मार आंग काम करीत बापू। आब एकच लड्डू खुटगो छ, आब मार सासून मारेस मत, मार सासून। बोडी जान महाराजेर पगेर माई। कताणी बाई, असो महाराज लागच। हा। सासू मुणा घेन काम करेवाळ लागच। लागच। नी तो बोडीन देखेन। हा। उपरे ठाम पटकेवाळ बी लागेनी। लागेनी। हा, उपरे ठाम कना पड जात को बोडी झपाटे मालम वेनी, मालम। कताणी तम एक मतेती रेवाळी छो, हबार कतरा सुंदर गीत बोलरी ती हो। आपणे दसेक नकाम बेसे दिनी हो। पाळली दी ओळी। पाळली दी, हा। साधनो पिलिया पिलोनेरी वेला साधनो। साधनो पिलिया पिलोनेरी वेला साधनो। वाह भाई, वाह भाई। वाह भाई, वाह भाई। वाह भाई, वाह भाई। वाह भाई, वाह भाई। हा, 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 हा। परिस्थिती अनुसार छ। हा। सातणो, एकी नुंगेन दोई खाय हाय। सातणो, पिलिया पिलोडेरी वेले। हा, एकी मतेती रेणो, एकी मतेती। पण उमत छ काई? उमत छेई। कतानी हमारो पत छेई, हमारो पत रकाडी चाये, पत। तम हिजोळा पर गीत बोली। हा, कोनी काय भिया? हा? नाटे कटाल सागु नारी रे। पचमीर सण आव जाव। हा, धान गाव धणीरो, गीत वीरारो। भायारो भंडारो पण वाया छोरारो। एवढी देवळे पंगत करे लोक, ओवडी दुसरे वाया करे कद रे भिया। एवढी पंगत करे देवेर, ओवडी साडी टाळन केळो करे कद। अन पामण आजन केरे, ओत जेवण करे ता जान खाओ। बाई, हमारी बाईन माटी कतराई आचो देखे दे। हिरेणान सिरावतो, हिरेणान। हिरेणान सिरावतो, हिरेणान। हिजळो भांदच बाई तमार गामेर माई? पचमीर भांदतो। आंग बोलती ती। हा, हिरेणान सिरावती, हिरेणान। अरे भजन गाता। वीरेणा नाटे कटाल सागु नारी रे, वीरेणा। वीरेणा नाटे कटाल सागु नारी रे, वीरेणा। वाह भाई, वाह भाई, बहुत अच्छे। तीजेर माई, लढाईर माई, गिदेर माई, हेदेर माई, उंदूर भेजेर माई छे हे गीत। हा। ताणी आ संस्कृती आपण समाजेर जतन किदे विय, सेवा भाया नाम, जगदंबारो नाम, गोरमाटी समाज, गोरमाटी समाज, गोरमाटी समाज, गोरमाटी। कताणी हमारे बाई ज्यादा चलेगी, थोडी रेगी छे। हा, ये देव देव करेवाळी बाई छे। साधारण बाई छे भिया, देव देव करेवाळी छे। हा, देव देव करेवाळी छे। आणि एक नारळे पर भिया हजारो रुपया मांगेवाळी छे। अब जितवारे कतराक ना कस कस धोकच को देवीने। कतरा लोक सुखो। याडी, तार एक नारळ फोडरी छू, तार एक बकरा काटरी छू, मार घरे माई सोनोज मेलजो। सोनोज मेलजो। बाई, दी पामण वेते का दी पामण। वो भगवानेर अवतार लेले ताणी वाटवेन जारे कच। भगवानेर अवतार ले। भगवानेर अवतार रहू। हावे। वाटवेन चले जारे। जारे, जारे। अब जारे। हा। रात वेगी पामणेन। वाह। पामणेन रात वेगी। हा। हा, पामणे रात परतू जारे। अन वाटे बाई हुबी री कच। बाई, हुबी। हमें सोयेन जागा छ काई केलागो। हा। हा बापू, आप किम जारे छो? हा। हम निजामाबाद जारे छा केलागो। तमार घरे सोयेन जागा छ काई? छ काई? छ बापू केलागो, सो जाओ। हा। अब सो गे। हा। पामणेन आई झाडे। हा। पामणेन काई बाथरूम मालम छेई। मालम। काई मालम छेई। हा। परबाती उठेरो 4 वाजता। हा। अन दोई पामण चुलेर माई झाडे बेसगे। हावा, हावा। चुलेर माई झाडे बेसगे। झाडे बेसगे। हावा। अब वो देव अवतार रे। देवेर अवतार। वो झाडे बेसगे जको परबाती बाईन आदत रच। हावा। परबाती 4 वाजता उठी बाई तो चुली माई राख काढच। हावा, हावा। चुली माई। मुठीक तमाकू खालच, एम पित राख काढच। मुठीक तमाकू खावच न खावच भ्या। हा, हा। अब राख काढेगी, वो भगवान येते ते, वो वाटवेन जारे ते, रवि भ्या। हा। वो झाडे बेसगे, हा। परबाती बाई, हा। राख काढेन गी, वो झाडे बेसगो जको सोनो बणगो। सोनो वेगो, सोनो। कनाई रवि भ्या। हा। पेटेर बात बाईन कनाई न केणो। हा, का कोनी केणो, वो आपण घरे वाळी छे। कनी ए मंग्या, कनी ए मंग्या, हा। कनी ए मंग्या। कनी। तोन केदू छू, हा। पण तू केनी केदीस। हुड, हुड, हुड म कूचू काई? मार पेटे आपण घरे वात कूचू काई? सडालू छू केलागो मार पेटे। पेटेम सडालू छू पण वात कोनी। हा बा। आ बाईन कती न झोक जमे तो झाडे बेसे जा केना कचवा देव। हा, दोई जोडी रोडे कोणता ती बेस जाते न वाते करू। रवि भ्या। हा बा। मनक्या जे झाडे जे आई तो मनक्या दन दन चलो जातो। हा, अच्छा। बाईन झाडे जे आई तो 3 घंटा हुबर जातो। हा बा, हा बा। 3 घंटा हुबर जाच। दोई टमरेले झल्ले। दोई टमरेले झल्ले जाणी। वा, वा। 3 घंटा हुबर जाच। एरी साकी, ओन कचे, ओरी साकी, ई सामळत। जू? हा बा। पंछी? हा। तम काले ताणी काई कोनी वेते केलागो? आवडा दणदणाट कू काई वेगे? अतरा दणदणाट कू काई वेगे? आवडा घर कू बना लिदे? अब परबाती पंचीबाई दुसरे बाई, सोमली बाई घर अंगार लेन गी। गी। काई करू सोमली? आओ। तोन कूचू पण केनी मत केस केलागो। हुड बाई केलागो। तू? आज ये लोग कनाई कूचू काई केलागो केनी? म कनाई कूचू काई केलागो? हाव नी, मार गॅरंटी तोन छनी केलागो। मार गॅरंटी तोन छनी। हा बा। कूचू। कूचू। पण केनी मत केस। केनी कोनी केलागो। देख लागो। हाव। निजामाबादेती दी पामणा आये ते। हाव, हाव। निजामाबादेती दी पामणा आये ते केलागो। हा। अन वो रात पडी जारे ते। हाव। जना वो पामणा मन पूछे, हा। पंछी बाई, तार घरेम जागा छ काई? हा। हा बापू, म सो केनी केलागो, परबाती मार चुली माई झाडे बेसगे। हांगे केलागो। सोनो वेगो केलागो। वो हांगे सोनो वेगो। सोनो वेगो। हांगे जको। बाई, आप बाई कीधी दुसर। हा बा। अजेक बाई। हा बा। अब मारी बाई की। हा। हतणी। हा। हनु पामण आये तो केलागो, मै भी बलालू, अन मै भी सवारलू, हा। अन मै भी हांगा दू केलागो। आजमाली खरा दू केलागो, चुली मै भी हांगालू केलागो। चुलीर माई। हांगालू। अब हानु करे करे 12 महिना वेगे मोहन भ्या। हा बा। कतेर वाघरी दी चले हरे थे को। वाघरी। वो फंदो घालेवाळ। हा बा। दोई वाघरी रात शिकारेन गेते, रातमा उन काई कोनी म्हणून रात एवढी हानु असे गामे माई चले हरे। हा बा, हा बा। अब बाई विचार कीधी। हा। हा, पंची बाई तो कीच केलागो। हा। पामण जना चुलीर माई हांग जातो सोनो बणच। सोनो ये। अब वाघरी वाघरी रे। ये जाग चार झेले जाऊ। अब कनाई सुद्धा मनक्या ती बोले जको वो वाघरी पामणे, पामणो छ केल दियू। हांगोळी करेनी। भ्या, तम कते छो केलागो? हा। हम बाई निजामाबाद छा, हम ओडी गेते, हम रात पडगी। बापू तम मरेन जारे छो काई केलागो? हा। आपणा घरेम बात छ, हा। आपणा घरेम गादी छ, गादी। आपणा घरेम दणदणाट खायन छ केलागो। हा। तम जाय छेनी, हात मुंडो धोलो केलागो, बाटी खालो, घरेम माई सो जाओ। सो जाओ केलागो। अब हा। आवडी वात के कम खाया काई बाटी हो? हा, मनमानी खाल दे। मनमानी खाल दे। वाघरी। अन बाई केला। हाव। अब खालो। खालो। पाणी पिलो। पाणी पिलो। अब सो जाओ, पण चुलीर माई परबाती हांग जाओ केलागो। हा, चारी जणा वेन सन मुंडे लगू भर जाओ केलागो। अब हा। आ बाई। हाव। परबाती पामण उठे। वाघरी। वाघरी उठे मोहन भ्या। भाजी भाजी आंगे चुलीर बाई, भाजी भाजी। भाजी भाजी। हावा। हा। अब परबाती बाई सोरो पडत का दुसर बाई पंची बाई किदी। हावा। अब वो पामण 4 बजे हांगेरो। हांगे। आणि उंदूर गाम जायरो। जायरो। आणि ई बाई उठेरो, चुलीर माई हात घालेरो। घाली तो भाजी पमोडियारी, रजानेरी, लूण किरी भिरी वेरी माई। हात सारी भरली। बाई। सुगंधी ती। याडी आई, सोनो काई दारो लागो, असो जमो कोणती काय कोण लागो। हा। असो जमच काय मोहन भ्या? जमेनी। ऊ जमच काय रे? भूड। ऊ जमेनी, ऊ। जमे। बाई, आज कामेला जमा लागो या, अनु सासती छो। हे माझा ए, आज कामेला जमा लागो या, अनु सासती छो। देवी छो। याडी ए, आचे कामेन तम लागो या, अनुसा सती छो। तम सामकी छो। सामकी। हा, तम देवी छो। तम मीरा छो। मीरा। तम जना छो। जना। तमार कन सारी सखूबाई छो। वाह। तम देवी छो। तम सारी जगह सेवा करेवा। सारी सृष्टि तयार करे शक्ति तमारे कन, तमारे। वो अनुसया माता सेवा कीधी पति देवे। पति देव परबाती हांगोळी करतो, अनुसया माता पगेम पड जावा। बाई, तमेन एक बात कूछू। तमार माटी पग पडो तो एकदम? हा, पडत, पडन वो न मारतो ये पडत। वो पिलेन ठोकतो ये कसेन पडिये। बाई, तमारो देव पति देव छ। पति कसो रेणो? पति कसो रच, आचो रच मोहन भ्या। हा, सगळेम घालेर पति कोनी, पति देव। पति देव। देव रेणो। देवे सरीको। देवे सरीको। रेणो। ये तो दारू पिले। हा, सारी तांडेर कतरी कतरान भूकाते हिंडे भाऊ, भाऊ, भाऊ। अजरातेर घर आऊ, आऊ। हा? काई करू बाई, तमेन काई कू? हाव। म दारू पिवतो तो? हाव। याडी तू काई होते ती पिवसी माहिती देरी ती काई मने? हाव। काई वेंडे छती असो? हाव, लाव, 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 काई देख रे? मार मासी पिवसी माहिती देरी छे। हाव। हा, कटाळो कर रे तो काई। वाह। हा, पतिदेव सेवा करणो। करणो। पतिदेव भी वसो रेवणो। हाव। हा। हा, बाले तो कसो तो आपणे पाटी खरा जगणो बोली कशी छे? मिठी धागे। याडी कसो याडी। याडी सुद्धा आच। याडी, हा। डोकरा तोर बाल बच्चा कसे छे, बोडी कस। आचे। देखो। जेर घर, जेर कन वागणूक छे। वागणूक छे, माणुसकी छे। ओर कन चार लोक आवच मोहन भ्या। चार लोक। काई घरी आणो छे कछ? हा, वा। हा, पति सेवा अनुसया माता कीधी वर्तने मा। हातात मोहरी वीणा लेतानी नारद वेतो करे। वाह भाई, वाह भाई। अब हारून कोण भ्या? अनुसया माता पतीर सेवा करे। हाव, हाव, हाव। मंगू भ्या। बाई नानक्या रंगीलो छेनी। हा। मोर्या, मोर्या हालिया छे बाई, मोर्या। हम कोई दारू पिया नी, हम कोई बोटी खावा नी, पण हमार ढोलके वाळे छन छू। उ पवा, उ दारून काई कोतो कत? Quarter, quarter. Quarter केनी काई को रे? हा, नाईन्टी का? Ninety. Ninety. अब नाईन्टी कतो को मन वात, मन जन्मेतीच मालम छे दारू पियेरो। हा बा। बोटी खायेरो। हा बा। आणि ई हमारो ढोलकिया कच। हा। महाराज कलागो, निजामाबादेर माई मन नाईन्टी दरा दे। नाईन्टी कतो तू काई केलो को? अब नाईन्टी के नामक कपडा छ काई को मको। नाईन्टी पॅन्ट केलो तू। मग नाईट पॅन्ट छ मको, हा, नाईन्टी मध्ये कपडा छ। हा, हा। अब उ केरो कतो पवाना नाईन्टी। नाईन्टी केरो। अब मको दुकाने माई चलो गो। हा। हा। एक नाईन्टी देव। एक नाईन्टी देव मको। हा। उकारताणी कपडा मार मुंडा मेल दिनो। हा, नाही। माई भी कपडा देख लिदो, मन पसंद आवगे, 300 रुपया कपडा ले लिदो। ले लो। आ पेरेन छेनी काई को मको येना। हा बा। लाताणी मंगू भ्या। हा। आल नाईन्टी मको। येला नाईन्टी। ई काई छ कलागो? हा बा। आ नाईन्टी छे नी। ई रातोडा पेरेरो छ कलागो। ई तो रातोडा पेरेर छे। हा बा। अरे ई नाईन्टी कोनी, तो कोटर मंगा तो कला कोटर। हा बा, ऊ नाईन्टी मंगा। ऊ नाईन्टी मंगा तो ई कतेती पालटा कला। वतळान पटकेर मंगाय तो ई। हा। वतळान पटकेर। वतळान? पटकेर। विचार करो नाना। हा, नाईन्टी। हा? हा। एक नाईन्टीर माई दारू कतराक वजन रेतो ये? आज ये एकादी 200 ग्राम, 300 ग्राम। एकादी छटाक दारू रेतो ये। हा बा। पण एक दी छटाक दारू जे पिल दे। अतरा जाडे मनक्यान वट्टा तो हेटे दिन धम को पटक दे। पण दारूर माई ताकद छ का आपणे माई छ? 80 किलेर वजनेन पाडन फेकतो। 80 किलेर मनक्यान वाट भुलातो लावा तू। हा बा। काई मोहन भ्या? हा। वो दारू पियेवाळेती कतरी कतरा सदा चमकत रे भ्या। नायक चमकत, नायकण चमकत, भारी सुधीरी भांडतो आविडाऊ। हा? हा, नायकेन देखू, दारू। देखू। और काई लेका? हा, हा। उंदूर फोडूच बेटा और बुक्का। ये घरेर माई घाल दे दरवाजे माई, सो जा। माई? सो जा, काय? दारू। हा। वो दारू मोहन भ्या। हा। साधा मनक्या जो कुतरा भाव किलो, साधा मनक्या बगलेन धात जाच। हा, साधा मनक्या भांडो how, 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 how. साधा मनक्या कुतरान देखे बगलेन धात जाच, पण दारू पिवाळो मनक्या हानो वाटे चलवार तो ओर धाकेती कुतरा धात जाच। काऊ कते केवढी करतो आरोज कते सारी रोड एक मकतेन जाऊ कर कुतरान हाय हाय पे जाऊ। कुतरान? हाय हाय वे जाऊ। जो हा बा। पतिर सेवा करेवाळी तम छो याडी। छो, छो। तो अनुसया माता। हा बा। ओरो पति। पति। अनुसया माता साळ कुटरी। हा बा। अनुसया माता साळ कुटरी ने ओरो पति देव पाणी मांगो। मांगो। अनुसया। आओ। इसे पाणी दे कलागो। हा बा। उ साळ कुटरी जो सोटा ओर हाते माई सोटा ऊपर रेगो। हा, ऊपर फेंकी, ऊपर रेगो। ऊपर फेंकेरो, हा। आणि ओर पति देव पाणी मांगेरो। मांगेरो। आणि उ सोटा ऊपर रेगो। रेगो। अतराम घरेम गी अनुसया माता, हा। पाणी लियाई, हा। ओर पति देवेन पाणी देनाकी, आणि पाणी पति देव पिलदो, वो सोटान हानू बलाई तो हातेर माई आवगो। बलाई पाणी घाल देन देवेन पाणी परान पच बला लीधी। पच सोटान बला लीधी। आवगो हाते। अब उ अनुसया माता पाणी पति देवेन देरी ती, सोटा ऊपर रुक थमगो देन दुसर बाई देखरी ती। दुसर बाई? जुवाळी बाई देखरी ती। जना बाई विचार कीधी बाई। हा। ई अनुसया कलागो। हा। ओर माटी पाणी मांगो। मांगो। अन पाणी साळ कुटरी ती कलागो, ई सोटा ऊपर कीधी ऊपर रेगो। हा। अन अतरी वेळे पाणी लान दिनी कलागो, ओर माटी पाणी पिलदोन, लारती सोटा ओर हाते मा आवगो, ई कतरी डाकण छो कलागो। ई खूब डाकण दिकारी ती कलागो। हा। पच अनुसया मातान की दुसर बाई। हा। बाई। हा। हा। तार सोटा ऊपर कुकाय रेगो कलागो? कुणसी मत्रे मारी कलागो तू? कुणसी मत्रे मारी? हावा। हा? कुणसे गुरु कन शिकी कलागो? कदी कोनी शिकी पण कलागो। हा। मार पति देवेर सेवा करूचू। हा। हा, ओर माई आवडी सत छ कलागो। वा। वो पाणी मांगो, सोटा ऊपर रेगो। हावा। अब दुसर बाई, मै भी खानू करू काई बाई कलागो? बगर हांगोळी रीच भिडी। हा? हावा। मै करू काई को? कर कलागो। अब काई एक दाड़े सोटा थम जाय काई बाई? सोटान खोळो कीधी। नी मासी। हा। एक दाड़े सोटा दम खा जाय ऊपर। अनुसयार दम खादो याडी, आपणो कत दम खाय? वो अनुसया माता सोटा दम खादो। हावा। आपणो दम खाय काई? ओर माटीती कनाई मुंडेती बोलेनी। बोलेनी। कनाई मंग्या घरे मान सोजो केनी। केनी। दारू पियाळो मंग्या। मंग्या। रोड रोड फरेवाळो। फरेवाळो। सेन सोय देन बाटी खायवाळो। मोरीन जान सोयवाळो। ओरांग बाई से पाव किलो बोटी धापन खान सो जाय भा। हा। हा, वोती सोटा दम खा जाय काई? कसे दम खा सोटा तो दांत पड़ी हुआ था। जाणे। जकडो मोहन भिया। हा वा। अब एक दाड़ेम तयारी कीदी। हा। अनसुया माता देख लीदी। देख लीदी। देख लागो मंगू, हा, हा, तू मार पति देव। मार देव क लागो तू। म आज तू परभाती जल्दी उठ, तोन हांगोळी करा दूचू, तू खेतेन जो क लागो, हा। म साळ कुटूचू, तू पाणी मांग। हा, तू देव न म देवी क लागो। तू देव न म देवी। हा वा। अभी मंग्या कनाई एर बाई समोर बोले जको, वदार जको बाई 4 बजे वटाना की खेतेन मेल दिनी। हा, हा, खेतेन मेल दिनी। हा। अन मंग्या चलो आयो, अन ई साळ कुटरी। ई बाई साळ कुटरी। अब वो अनसुया माता सोटा दम खादो, पण ये दम खाय काई? हा। हा, वो मंग्या। हा, मंग्या जको, मंग्या ती मंगली कनाई बोले नी। वा, वा, वा। हा, मंग्या चलो आयो। हा। मंगली, आओ। पाणी द क लागो। द क लागो। अब पाणी द करन केरो। हा। हाते माईती सोटा ऊपर जायरो। तान ऊपर मारी जोर ती। ऊपर मारी सोटा चलो गो। चलो गो आकाश। अब वो अनसुया मातार दम खादो तो। हा। ई थमरो तो कोनी करन हानू मुंडो करन दिदी भाई। हानू ऊंचो कीदी, ऊंचो। ऊंचो करन देखेरो सोटा मुंडे पड़रो। ए, वेदे जकडो से मार पीठ फाट वे। हा? पीठ फाट वे गयो। वो अनसुया दम खादो बाई। से गोळा कर लीदी हेट बेस। आपण दम खाई नी। हा वा। हा, पतिर सेवा अनसुया माता कीदी वर्तने मा। वा। अनसर भाव देव जावे खायर मांगे बाटी।